లహరిలోని ఇరవై ఎనిమిదవ శ్లోకము సకల కార్యసిద్ధిని స్త్రీలకు దీర్ఘ సుమంగళీత్వమును పురుషులకు అపమృత్యు అకాల మృత్యు నివారణ ఫలమును కలగజేయును ఈ శ్లోకమునకు యంత్రము అష్ట త్రిశూల సహిత సమచతురశ్రము ఠం బీజత్రయ యుక్తము ఈ యంత్రమును బంగారు రేకుపై రాసుకొని నలభై ఐదు దినములు పూజించవలెను ప్రతిదినము ఈ శ్లోకము వెయ్యి పర్యాయాలు జపించవలెను పిమ్మట స్తోత్ర పారాయణకు నైవేద్యము పాల పరమాన్నము త్రిమధురము తాంబూలముధాప్యా స్వాధ్యాతి మృత్యుహరిణీ విశ్వే विदिशतमखाद्य दिविशदः कराळं यत्क्ष्वेलं कवळितवतः कालकलना न शम्भोस्तन्मूलं तव जननिताटङ्कमहिमा सुधामाप्या स्वाध्या प्रतिभय जरामृत्युहरिणी विपद्यन्ते विश्वे विधिशतमखाद्य दिविशदः कराळं यक्ष्वेळं कवलितवतः कालकलना न शम्भो सन्मूलम् तव जननिताटङ्क महिमा सुधामाप्या स्वाध्या विपद्यन्ते विश्वे विदिशतमखाद्यादिविशदः कराळं यत्क्ष्वेळं कबलितवतः कालकलना न शम्भोस्तन्मूलं तव जननिताटङ्कमहिमा सुधामाप्या स्वाध्या प्रतिभय जरामृत्युहरिणीं विपद्यन्ते विश्वे विदिशतमखाद्यादिविशदः कराळं यत्क्ष्वेणं कमलितवतःकालकलना न शम्भोस्तन्मूलं तव जननिताटङ्कमहिमा